सुंदर जतका सासू हे तेन सबो झन माता जानकी ला मज्जन करिस। मज्जन अउ मंजन दू ठन होथे। मज्जन म अम के मात्रा लगाबे तो मंजन हो जाथे। मंजन हमर कलजुग के, मज्जन हा, है ना, ये हा रामायण के। मज्जन माने होथे शरीर के मार्जन करना, ठीक। मंजन माने होथे दांत साफ करना। सियावर रामचंद्र की। मज्जन करे अउ ऐसे वस्त्राभूषण पहिनाइस, कइसना तो दिव्य आभूषण, हैं, दिव्य भूषण पहिनाइस अउ अंग अंग ल सजाइस। तेखर बाद म तुलसीदास जी महाराज कहे हे, भगवान राम के बाम अंग म माता जानकी विराजमान हे, ठीक। अउ इहू मेर मिला के देख लो, इमन कोन अंग म बइठे हे? माता राम मन गा, तुंहर कोती ले परफेक्ट हे एकदम, है ना? तुंहर डेरी बाजू म नइ हे गा? महतारी मन के जगह कती रथे, पुरुष के डेरी बाजू म रथे, बइठे कती बर हे इमन हा? डेरी बाजू म। सड़क म रेंगथव त कती रेंगथव? डेरी बाजू म तो रेंगथव का? धोखा से माई कोती झन रेंगहा, ओ रमींज के रेंग दिही। त गा सियावर रामचंद्र की। कहाँ सुनवाई रहिथे गा? कोनो कोनो सियान मन कथे, बिहाव होय तब ले गा बेटा बहू के साइड म हो गे, त तें हा? अरे दुनिया इकरे साइड म हे भइया, सियावर रामचंद्र की। जेन एकर साइड ले कहूँ अलग होही ना, तेकर हिसाब हा नइ माढ़े, है ना? इही हमर मन के साइड हे। भगवान भोलेनाथ शंकर जेन हे, भगवान भोलेनाथ शंकर के डेरी बाजू माता पार्वती रथे, है ना? माने हमर मन के साइड कती हे, त एती बर हे, एती बर नइ हे। इही मन तो माई हे गा, सियावर रामचंद्र की। नोहो दाई, दाई माई, बेटी माई, बहिनी माई, सब म माई हे। एक झन सियनहा मोला कहय, "इमन ह माई हे, त हमन कोन अन?" त मैं कहेंव, "हमी मन तो पीला अन।" नोहन गा, बाबू पीला, छोकरा पीला, ठीक हे, हिसाब किताब, है ना? पढ़ के देख ले, "नारी नारी मत कहो, नारी नर के खान, और नारी से नर होत है ध्रुव प्रहलाद समान।" तभो ल गाँव खरा सियान मन कहि देथे, "जेकर घर के नारी सियान, तेखर मरे बिहान।" ओसना नइ होवय भइया। आज हमर छत्तीसगढ़ म देख ले, घरो घर म नारी सियान हे, सियावर रामचंद्र की। बोल एक बार महतारी मन की जय। एक बार अपनो सेती जय बोला होवय दाई। बोल महतारी मन की। राशन कार्ड म तुंहरे नाम हे, नइ हे गा? अब बता, का हमन मर गे हन? जियत तो हन गा। त ये बात तो गलत करथंव मैं ह। जेन घर म नारी सियान हे, त ओकर मरे बिहान नइ होवय भइया, है ना? टक टक ले दिखत हे। अरे एक झन राजा इसने शर्त रखे रहय गा, जाने गा? वो शर्त रखे रहय दाई हो, जेकर घर म पुरुष के सियानी होही, तेन ल घोड़ा इनाम म दे दे जाही, अउ जेकर घर म नारी के सियानी होही ना, तेन ल एक ठन सेव फल। त दू बोरा सेव फल माढ़े रहय, घोड़ा मन घोड़सार म बंधाय रहय। अउ हांका परवा दिस राजा ह, ठीक हे, सब झन आवत गिस, जिसके घर में, है ना, पुरुष का सियानी कहूँ चल रहा होगा ना, हाँ, तो फिर उसके लिए घोड़ा तैयार है, अउ जेकर घर के नारी सियानी होही, तेने सेव फल ल धर के जात जाव। एक जुहर बेरा निकल गे, एको झन नइ मिलिस दाई ककरो घर म पुरुष के सियानी। 12 बजती अइस ना, त एक झन अइस, छाती ठोंक के किहिस राजा साहब ला, कहिस, "राजा साहब, मोर घर म मोर सियानी चलथे।" राजा कहय, "क्या बात है बेटा, तुम मेरा नाम रोशन करोगे, I proud of you," अइसे किहिस गा, छाती ठोंक के। "जा बेटा, मनपसंद घोड़ा ले जाव," कहिके घोड़सार म भेज दिस। त चिक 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 करिया घोड़ा दिखत रहय, तेने म घोड़ा ल ढील के लेगे वो। ठीक हे, लेगिस ततका जुहर तो बढ़िया हे। 1 घंटा के बाद वो घोड़ा ल फेर धर के आगे। राजा ह कहय, "ए घोड़ा ल फेर कइसे धर के आगे जी?" त वो कहय, वो लेगे रिहिस तेन ह, "का करबे गा, देख न, नोनी के दाई हे, करिया घोड़ा अच्छा नइ रहय किथे, सादा घोड़ा बने रहिथे किथे।" राजा कथे, "तोरो घर म तोर नइ चलय, घोड़ा ल बांध मूरख, नइ तो ए फल ल खा।" सियावर रामचंद्र की। दिन भर म कोनो मिलबे नइ करिस एको झन गा। हैं? 12 बजे रात के ना, 12 बजे रात के महामंत्री आइस। महामंत्री हे, त महामंत्री आइस ना, त महामंत्री हे ना, उत्ता धुर्रा राजा करा आइस, राजा ल कहय, "राजा साहेब, राजा साहेब।" त वो महामंत्री ल किहिस, "त अतेक रात कन कइसे आए?" "अरे बहुत जरूरी बात हे महाराज, तेकर सेती 12 बजे रात के आए हंव, नींदे नइ परत मोर।" "कइसे?" "त इनाम रखे रहे, घोड़ा रखे हस, सेव फल रखे हस, तेकर बदला म कहूँ दार चाउर रख दे रहिते त कइसे रहितिस?" है ना? राजा किहिस, "दार चाउर रखते हैं, धन मैं घोड़ा रखे हंव, ओला छोड़। पहिली ते ये बात ला बिहनिया घलो कहि सकत रहे ते हा, नहीं बनतिस बिहनिया का? बन गे रहितिस, लेकिन अभीच्चे काबर आए हस?" तब महामंत्री कहा, "का करों महाराज, मैं बिहनिया आहूं कहत रहे हंव, लेकिन वो नोनी दाई के मारे चलही त अभीच्चे जा, पूछ के आ।" राजा कथे, "एक ठन सेव बांचे हे, वो खा।" ठीक हे, सेव ला खात खात महामंत्री कहे गा, "सब बात ठीक हे महाराज, लेकिन तैं मोला बतावत नहीं हस, तैं हा मोला बतावत नहीं हस कि एला काबर रखे हस इनाम म।" तब राजा कहे, "तोरे कस महूं सोचे रहेंव गा।" राजा कहे गा, "तोरे कस महूं सोचे रहे हंव, फेर का करबे, रानी के मारे चलही त।" हैं? ये इनाम रानी के रखवाए। महामंत्री कथे, "आधा सेव बांचे महाराज, तहूं पा।" सियावर रामचंद्र की जय। हैं? नारी नारी मत कहो, नारी नर की खान, नारी से नर होत है ध्रुव प्रहलाद समान। है ना? भगवान राम के डेरी बाजू म माता जानकी के सुंदर निवास। हैं? तुलसीदास जी महाराज लिखे हे, राम बाम दिशि शोभति रमा रूप गुण खान। देखि मातु सब हरषि जन्म सुफल निज जान। सियावर रामचंद्र की जय। अउ तीनों झन के जोड़ी का दुनिया म, है ना, तीनों झन के जोड़ी हे। अभी बइठे हे माता जानकी, भगवान राम, भगवान भोलेनाथ शंकर, माता पार्वती, ठीक हे। अउ काखर तो राधा कृष्ण, तीने झन के भजन चलथे, नहीं चलथे का? हैं? सीता राम मनोहर जोड़े, सीता राम मनोहर जोड़े, दशरथ नंदन जनक किशोर, दशरथ नंदन जनक किशोर, शंकर उमा मनोहर जोड़े, शंकर उमा मनोहर जोड़े, नंद नंदन राधा कृष्ण मनोहर जोड़े, राधा कृष्ण मनोहर जोड़े, नंद नंदन वृषभान किशोरी। नंद नंदन बृजभान किशोरी। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। समस्त गुण के खदान माता जानकी, जेन करोड़ों, है ना, करोड़ों रति ल लज्जित कर देने वाले अतका सुंदर माता जानकी, अउ करोड़ों कामदेव लज्जित कर देने वाले भगवान राम, है ना, ये दूनों झन गुण के खदान हा, है ना, बइठे हे। एक झन सियान ह मोला कहे, "राम कतेक सुंदर रिहिस होही?" मैं कहेंव, "भला लगे के कतेक सुंदर।" राम के सुंदरता ल मनी राम ह काय बताही, सियावर रामचंद्र की। नहीं तभो ले, मैं कहेंव, "काय तभो ले?" कपड़ा दुकान म देख ले, प्लास्टिक के पुतरी कतका सुग्घर दिखथे दाई हो। हाँ, ओ झकझका लुगरा पहिना दिस नहीं। ओ, अउ कहूँ गोरी नारी पुतरी हे, दे में टुक ले कहूँ एक ठन तेलई लगा दिस। सियनहा धोतीधारी मन कई भी धोखा खा जाथे। कोहनी मोहनी में अइसे ठक ले लागथे, सॉरी अइसे कहि परथे। बाद में गम पाथे, अरे, ए तो प्लास्टिक के पुतरी हे। कल्पना कर लो, हैं? जेन हा प्लास्टिक के पुतरी ल मनखे बनाए हे, मनखे के बनाए प्लास्टिक के पुतरी अतका सुंदर हे दाई हो, तो ए दुनिया के सिरजाने वाली, है ना, वो माता कइसना होही? आदि शक्ति जेहि जग उपजाया। अब इखरे जोड़ी हे, जनम जनम के जोड़ी हे। अउ गाना एक ठन चलथे, जानत हो, बहुत पुराना गाना चलथे फिल्मी में गा, है ना? जनम जनम का साथ है हमारा। अब बिहाव होए के बाद नहीं, कहीं दुख पाथे नहीं, टप लिखी देथे। हाँ, तेखर ले तो मैं अइसने रहि जातेंव। अभी, हाँ, अभी भगवान भोलेनाथ शंकर के बिकट पूजा चलत हे। एक दिन महूँ गेंव नरियर धर के, त एक झन माता राम के वो भीतरी में गोठियावत रहय, "ये कैंसिल नहीं होही का महाराज?" मैं के वो नहीं बतावत दाई, ये पाछू में खड़े तेन मैं बतावत हंव। इधर अइसे किंदरे हे ना त उल्टा किंदर देबे। ले तो बताते हैं। हैं? आज आदमी हा एक हाथ में डिवोर्स के पेपर रखथे, दूसरइया हाथ में दस्तखत करके शादी करथे, तेन आदमी मन ये गाना ल गाथे, "जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा।" हैं? ये गाना काखर बर ए? ये गाना भगवान भोलेनाथ शंकर बर ए। ये गाना काखर बर ए? भगवान राम बर ए। ये गाना काखर बर ए? है ना? तो भगवान कृष्ण बर ए, है ना? जनम जनम शिव पद अनुरागा, नहीं लिखा हे गा? ठीक, एक दिन गा अमरनाथ में अमर कथा किहिस न दाई हो, तब भगवान भोलेनाथ शंकर के पास में माता पार्वती किहिस, महाराज, सब झन कोनो हीरा के माला पहिनथे, कोनो चांदी के पहिनथे, कोनो सोन के पहिनथे, कोनो बन के माला पहिनथे, कोनो मोती के माला पहिनथे, त ये काय के हाड़ा ल ओरमाय रहिथस तेहा? भगवान भोलेनाथ शंकर कहे, पगली नहीं तो, हैं? त जतका पई जनम ले हस अउ जनम के बाद तोर मृत्यु होय हे, है ना? त तोरे सुरता म एला अपन घेंच म ओरमाय रहिथंव कहि दिस। सियावर रामचंद्र की जय। अतका प्रेम करने वाले दुनिया में कोनो पति पत्नी हे? नहीं हे। कहाँ हे गा? हैं, ऊपर म राम राम तरी म कसई अउ चीख ले मनीराम शक्कर मिठाई। ऊपरछवा प्रेम हे। हाँ, भले कहि दिही आदमी हे, तैं कहिबे त फलानीन, तैं कहूँ कहिबे नहीं फलानीन, त बादर के चंदैनी टोर के ले आहूँ, अइसे घलो कहि देथे। त माता राम घलो कम नहीं, एक झन ओसने कहत रहय, हाँ, तैं कहिबे नहीं फलानीन, त मैं बादर के चंदैनी टोर के ले आहूँ। त फलानीन कहि दिस, परन दिन के कोलगेट सिराय हे तेन आज ले नहीं आहे, चंदैनी टोर के लाबे। सियावर रामचंद्र की जय। हमर जीवन म प्रेम के प्रदर्शन हे दाई हो, प्रेम के प्रदर्शन नहीं होना चाहिए, जीवन में प्रेम के दर्शन होना चाहिए। सात भांवर अग्नि देवता साक्षी मान करके तैं अगर भांवर किंदरे हस, तो निश्चित हे ओमेर प्रेम के दिखावा नहीं होना चाहिए। प्रेम कहाँ होना चाहिए? तो अंतःकरण में होना चाहिए। लेकिन हमर जीवन में प्रेम के प्रदर्शन हे अउ प्रेम के दर्शन नहीं हे। दू झन अइसने भयंकर मया करे गा। पहाड़ा में एक ठन फोटो छपत रहिस, जानत रहे हो, एके रंग वाला। कोन कोन जानत, हाथ ऊपर करा तो। पहाड़ा म एके ड्रेस म रहय ओमन का पति पत्नी, है ना? हाँ, वो तो उहू जानत हवय, हाँ, माखन भाई जानत हे। भारी प्रचलित गा, उंखर मन के प्रेम ना छत्तीसगढ़ म फेमस। लेकिन जियत रिहिस तब तक ले उंखर मया भारी देखइया मन कहय। अगर पति पत्नी में कोनो प्रेम हे, तो शंकर भगवान, माता पार्वती के बाद इंखरे मया ह जादा हे, अइसे कहि कहय गा। लेकिन दुर्भाग्य कि पति देवता ह एक्सीडेंट म पहिली खतम हो गे। अब ओकर पत्नी जाके मरघटिया म धुंकय। अइसे का? त गांव वाले मन कहय, "बाप रे, इतना प्रेम, जियत म घलो अतका प्रेम, अउ मरे म घलो अतका प्रेम।" तब एक झन सियनहा ल ना ये बात नहीं जमिस, त सियनहा पूछय नोनी ला, "त कस नोनी, ऊपर म धुंकत हस वो, त ये भीतरी म हवा जात होही?" ठीक पूछिस गा, मोला अच्छा लागिस पूछिस त। त ऊपर ल धुंकत हस, त भीतरी म हवा जात होही नोनी? त वो नोनी कहय, "बात ओसना नो हे बबा, भीतरी म कहाँ हवा जाही? हैं, वो तो पहिली दंदिया गे हे। भीतरी उतरी म हवा नहीं लेगत हंव, त ए हवा ल मैं ऊपरे म राखे हंव। जियत रहेन त हमन ह किरिया खाए रहेन। जियत रहेन त किरिया खाए रहेन, त का किरिया खाए रहे हन? कोनो कहूँ आघू मर गे, त कम से कम मट के सुखावत ले दूसरइया नहीं बनाना हे कहिके।" सियावर रामचंद्र की। मट ल धुंकत हंव बबा, जतका जल्दी कहूँ एती सुखा जाना फेर दूसरइया। सियावर रामचंद्र की जय। ये हमर जीवन के प्रेम हे। बहुत कम आदमी दुनिया में हे जेन ह भगवान राम असन जोड़ी मिलथे, भगवान भोलेनाथ शंकर असन जोड़ी मिलथे। हमर असन आदमी मन का आय गा, अब ये शरीर ल हमन खोइला करके घलो नहीं राखे सकन, कहाँ बनथे? भांटा खोइला कर ले, पताल के कर ले, गोभी कर ले, पटवा भाजी कर ले, चनौरी भाजी कर ले, ठीक हे, सबके खोइला बिठा जाथे। मनखे खोइला करत घलो नहीं बने। अउ खोइला करतिस कहूँ बन जतिस, त हमन दसगात्र रामायण म बड़ घूमत रहिथन, हमन जातेन न त हमन ल देखातिस, "ए दिही आय मनीराम, मोर बूढ़ी सास के खोइला, दसगात्र म तुमन नहीं आय रहे हो, नहीं होतिस या?" हैं? हमन कहितेन, "कइसे करिया गे हो?" "अरे लकड़ी जादा जोर दिस।" हैं? ए शरीर खोइला करो त घलो नहीं बने। पांच तत्व के काया बने हे, जियत हीरा जस मोल हे। मोल हे। मरे म कौड़ी के दाम नइ हे, फुटहा मांदर कस खोल हे। क्षिति जल पावक गगन समीरा, शरीर बने हे पांच म। पांच म। तन सोना बर भक्ति सुहागे ल राख तपस्या के आंच म। अपन अपन करनी हे दाई हो, जेन भगवान भोलेनाथ शंकर माता पार्वती सही जोड़ी मिलथे, है ना? करनी के विषय में बताथे, कर्म किए जा, फल की इच्छा मत करना इंसान, और जैसा कर्म करेगा वैसा फल देगा भगवान। ये है गीता का ज्ञान। पढ़ के देख ले, सब झन जानत हे ओला। मुँहअखरा, कर्मण्यधिकारस्तु मा फलेषु कदाचन। है ना? तो जैसना करम ल करबे, ओसने फल ल पाबे। पाप करबे, नरक भुगतबे, पुण्य करबे, सुख पाबे। सुख पाबे। हैं? पाप करबे, नरक भुगतबे, पुण्य करबे, सुख पाबे। सुख पाबे। मन किंकर ते बम्हरी बोंके आमा कहाँ ले पाबे। हैं? मखना ल छींच दे, जब कलिंदर कइसे नहीं होवत हे? हाँ, होही गा। ओकर बर कलिंदर बर तो कलिंदर के बीजा छींचे लागही। सियावर रामचंद्र की जय। लिखा हे रामायण म गा, हैं? का लिखा हे? करे जइसे करनी आँखी म झुलही तोर, कते कन हे भरते झांपी म खुलही तोर। करे जइसे करनी आँखी म झुलही तोर, कते कन हे भरते झांपी म खुलही तोर। जेमा का का भराए गा, कतका सेंकाए खराए गा, ओ जेमा का का भराए गा, कतका सेंकाए खराए गा, नानमुन तो तोर, करे जइसे करनी आँखी म झुलही तोर, कते कन हे भरते झांपी म खुलही तोर। बनाए बहाना रंग रंग के गा, खाना दाना कई रंग रंग के ना, लागथे कहिथस अनपचन ढंग के ना। बनाए बहाना रंग रंग के गा, खाना दाना कई रंग रंग के ना, लागथे कहिथस अनपचन ढंग के ना। समझ नहीं आए का गोठियाथस बिन रंग ढंग के गा। करखा करखा रेंगे तन के ना, करखा करखा रेंगे तन के गा। कखरो दुख नहीं बांटे गा, दिन भर घूम घूम के काटे गा। कखरो दुख नहीं बांटे गा, दिन भर घूम घूम के काटे गा। काम के कमचोर, करे जइसे करनी आँखी म झुलही तोर, कते कन हे भरते झांपी म खुलही तोर। लेहज उधारी तेखर रामचंद्र की जय। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।